मौका अर हवाला वो रहेगा कि जब वो विक्रम पिंगला को कोतवाल के साथ में चौपड़ सार खेलते हुए देख लेता है, क्योंकि एक दिन रोजाना स्कूल जाया करता पिंगला, पीछे से कोतवाल को बुला करके चौपड़ सार खेल्या करती। एक दिन समय से पहले छुट्टी हो गई, महल का गेट बंद मिला। विक्रम ने गेट से कान लगा के सारी बातें सुनी और ऐसा महसूस हुआ कि महलों में कोई मर्द है। पिंगला की आवाज और पिंगला के साथ साथ किसी मर्द की आवाज है। काफी देर बीत जाने के बाद डटा नहीं गया, दरवाजा खुड़काया। पिंगला एकदम से हक्की बक्की आई और दरवाजा खोला तो विक्रम एकदम से मुंह पे पसीना आ गया, पसीना आ गया। विक्रम पिंगला को क्या पूछता है, पिंगला क्या जवाब देती है, आइए ये ओपरा तली दोनों कलाकारों की रागनी, एक बार जोरदार तालियां हो जाएं। भाभी राम राम। भाभी, ओ भाभी। देवर। बड़ी देर में बोली, क्या बात? विक्रम लाला, तू तो स्कूल गया था। हाँ, स्कूल गया था मैं। फिर इतनी जल्दी स्कूल तै कैसे वापस आ गया तू? स्कूल से आज जल्दी छुट्टी हो गई। तू स्कूल गया भी है या इनके साथ लफंगिन की गेल डोल रहा था तू बाहर? नहीं, इनके साथ तो मैं कभी एक दो घंटे शाम को देखा करूँ, सवेरे का काम नहीं है इनका। हाँ। शाम को देखा करा, सवेरे का काम नहीं इनके साथ। हाँ। तू मुझे ये बता कि तू तो स्कूल गया था, आधे ऐसे टाइम पे बीच में ही दोपहरी में क्यों आ गया तू घर पे? नहीं तो बार बार इसी बात को क्यों पूछ रही है? मैंने बता दिया कि स्कूल की आज जल्दी छुट्टी हो गई, पढ़ावा अपने घर को चला गया। तो छुट्टी क्यों हो गई आज? कोई आज जश्न भी नहीं आज है। हाफ डे है, हाफ डे। हाफ डे हो गया? हाफ डे हो रहा है स्कूल में आज। अच्छा। हाँ। बता फिर। हाँ, मैं आया हूँ स्कूल से, कुछ न्यू बता, खाना दाना कुछ बनाया खान खातर? ओ, खाना वाना तो मैंने बनाया ही नहीं। खाना नहीं बनाया? क्यों नहीं बनाया? आज ना वो बांदी के साथ कुछ खुसर पुसर सी चल रही थी मेरी, बातें चल रही थी कुछ, तो इसलिए खाना नहीं बनाया देवर। बांदी के साथ? हाँ, और मैंने भी नहीं खाया अभी तक। तैने भी नहीं खाया? मैंने भी नहीं खाया। मुझे न्यू बता तू। के? जिसके साथ तेरी खुसर फुसर चल रही थी, वो बांदी थी या कोई बांदा था? ए! बांदी थी। नहीं। बांदा नहीं था। बांदी नहीं थी, वो कोई बांदा था। और हमारे महल में बांदा, वो भी राजमहल में। ऐसी ये नहीं बांदे थे। हाँ, बांदा था। बांदा नहीं था, बांदी थी मेरे साथ। भाभी, मैंने सारी बातें सुनी हैं, तू झूठ बोल रही है। तेरे कान खराब हो गए। मेरे कान खराब नहीं हुए हैं, तेरी जबान खराब हो चुकी है। मेरी जबान सही है। हाँ। मेरे साथ महल में सिर्फ मेरी बांदी थी, बांदा नहीं था। सबूत सामने है, बांदी नहीं बोलेगी। कौन सा सबूत है? और मुझे ऐसा लग रहा है वो बांदा अभी महल में ही है, गया नहीं है। जा देख ले, जा अंदर देख ले जा। मैं क्या देख लूं, अब तो कोई और ही देखेगा। लेकिन जो मैं कह रहा हूं, मेरी बात का बिल्कुल साफ तू तो खामखा पागल हो गया। मेरी बात का बिल्कुल साफ साफ और सही जवाब देना पड़ेगा। बिल्कुल सही सही जवाब दूंगी। पूछ, बिल्कुल। पूछ ले। जब ही जान बचेगी तेरी, वरना मैं कहाँ जाऊंगा? जा, जा, जा। अपने बड़े भाई भरतरी के पास में जाके तेरी सारी पोल खोल दूंगा। जा, अपने भाई के पास चला जा, अपने बाप के पास चला जा, अपनी माँ के पास चला जा। देख, माँ बाप को बीच में मत लावे, वे बेचारे इस दुनिया में नहीं है। कह दे अपनी बात। हेरी पिंगला भाभी, क्या? सुन ले जो मैं कह रहा हूँ। सुना। हेरी पिंगला भाभी, एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़ा? वो पिंगला भाभी, एक बार बोल, कौन तेरी सेज गोल तेरी सेज पे चढ़ा। ओ पिंगला भाभी एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़ा? कौन आया हरी? कौन आया यहाँ महल में? थी बांदी मेरी टहल में। कौन सोया री, कौन सोया तेरी गैल में? मैं कांपूं तेरी टहल में। ओ मैं कांपूं तेरी टहल में। आज दिन धोली आज रंग महल में, आज दिन धोली आज रंग महल में, मेरा डाका सो पड़ा। ओ पिंगला भाभी एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़ा? ओ पिंगला भाभी एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़ा? ओ भाई। मुझे लगता है कि आज तू मदिरा पी करके आया है। क्या बात करती है भाभी, मदिरा? और क्या? और विक्रम? तेरी आंख भी लाल हो रही है। ये आंखें लाल तो किसी और बात से हो रही है। सच सच बोल। मुझे गुस्सा आ रहा है, गुस्से में आंख लाल हो। बता, पी के नहीं आया तू आज? नहीं, मेरी बात सुन। सुना। के भाई, समझने वाले आंखों की हर बात समझ लेते हैं। हाँ। के समझने वाले आंखों की हर बात समझ लेते हैं, और जो सपनों में आए उसे मुलाकात समझ लेते हैं। हाँ। यूं तो आसमां भी तरसता है अपनी जमीं से मिलने के लिए, यूं तो आसमां भी बरसता है अपनी जमीं से मिलने के लिए। अरे ये पागल हैं दुनिया वाले जो इसे बरसात समझ लेते हैं। अच्छा। हाँ। सुन ले मेरी। सुना दे। हाँ, हाँ, हाँ। मत बांधे, हाँ। दूर हट के बात कर। मत बांधे विक्रम काला। बड़ा नौकर रे, बड़ा नौकर, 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 बड़ा नौकर। तेरा घरवाला। पी दारू कर गया चाला। बड़ी भाभी। अच्छा। गंदा नाला, बड़ी भाभी। गंदा नाला। तेरी बातां न सुन के विक्रम, ओ तेरी बातां न सुन के विक्रम, नाग सा लड़ा। पिंगला भाभी एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़ा? पिंगला भाभी एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़ा? और साथियों, एक पुरानी कहावत है कि वे चोर कितनी भी चोरी करे, बाद में एक आध निशानी छोड़ के जाता है। वो जो चोर आया ना महल में, ये परदेसी बता रही है जिसे, हाँ। उसने भी यही काम किया। जब वो महल में आया तो उसने थोड़ा सा दरवाजा खुला छोड़ दिया। उस दरवाजे में को मैंने सब कुछ देखा है भाभी। क्या देखा तूने? सबके सामने बताऊं या भाई के सामने बताऊं? सच सच बताना, तूने कुछ देखा? मैंने तो बहुत कुछ देखा। सब कुछ देख लिया? हाँ। सब कुछ देख लिया? अब मेरे मुंह से सारी मत कहो, देख लिया तो देख लिया। हाँ। देख लिया ना? हाँ। तो जा, जिससे कहना है उससे कह दे, जा। और मैंने क्या क्या देखा? क्या क्या देखा? सुन ले। सुना दे। हाँ? मन्नै देखी रे, मन्नै देखी खींचाताणी। मत बोले गंदी वाणी। सेज पे चढ़ा। ओ पिंगला भाभी एक बार बोल, जिब तेरी सेज पे चढ़ा। ये बात है भाई। ओए। और देख विक्रम। दिखा। देख, तू मेरा प्यारा देवर है। अच्छा। अच्छा वाला देवर है ना? अच्छा। देख, अगर तूने कुछ देख भी लिया है, हाँ। तो घर की बात घर में रहने दे। यही तो मैं बात चाह रहा हूँ कि घर की बात घर में रह जा। देख, बाहर जाएगी बात तो समाज को पता लगेगा, तो तेरी बदनामी, मेरी बदनामी, सोच तेरे भाई की बदनामी। अच्छा। इससे तो अच्छा घर में रहने दे। तुझे भाई की बदनामी जो चाहेगा वो मिलेगा तुझे। अच्छे अच्छे कपड़े पहनने के लिए, अच्छे अच्छे खाना खाने के लिए, अच्छा। बिस्तर सेज लगा हुआ सोने के लिए, मखमल के गद्दे पर। नहीं, तुझे भाई की बदनामी की याद अब आई है? वही तो कह रही हूँ, घर में रहने दे। जब वो परदेसी, वो तेरा बांध्या इस महल में आया, तुझे जब याद नहीं आई भाई की बदनामी की? अरे, इंसान से सबसे गलती इंसाफ की बात कर भाभी, मेरा बात लग गई है। अरे, मैंने तो प्यार किया है सिर्फ बावले, और कुछ नहीं किया। अच्छा। प्यार करना कोई गुनाह है क्या? नहीं है। प्यार किया है। प्यार करने के लिए वो परदेसी मिला था? तू भी करके देख, वो तो दिल की बात है। नहीं, नहीं, मेरा कहाँ लग जाए। मेरा जब समय आएगा प्यार का, जब प्यार करूंगा। लेकिन न्यू बता, क्या प्यार करने को वो परदेसी मिला था? प्यार करने को मेरा भाई नहीं था? मुझे वो बहुत अच्छा लगता है, तेरा भाई के बस की नहीं है कुछ भी। भाई की बुराई मत ना कर, मैं फिर कह रहा हूँ, सुन ले मेरी बात। सुन ले। हाँ। हाँ? ओए होए। हद कर गया ढिंग ताणे में। छुपी नागण रे, छुपी नागण इस थाने में। तेरी सेवा, तेरी सेवा, हाँ। तेरी सेवा करूँ खाने में। खाने में सेवा करेगी? अच्छे अच्छे पकवान खिलाऊं। 2 घंटे से बहस कर रही है, अभी तक कुछ नू नहीं बूझी। ले पानी भी पी ले देवर। तू ही बहस कर रहा है बिना फालतू की। अंदर चल, अच्छा। नहा, नहा धो, अच्छे अच्छे कपड़े पहन। है, दोबारा क्या जाना था? तेरी सेवा करूँ खाने में। ना झुके, ना झुके। क्या? इस प्यारे में ना झुके, इस प्यारे में। ओ ब्रह्मपाल के गाने में, ओ ब्रह्मपाल के गाने में छंद मोती साजया। पिंगला भाभी एक बार बोल, कौन तेरी सेज पे चढ़ा? पिंगला भाभी एक बार बोल, कौन तेरी